कौन भतरा मारी बफसवले भतार के कौन भतरा मारी बफसवले भतार के कुछो करे न सुत जाला टंगरी पसार के कौन भतरा मारी बफसवले भतार के कौन भतरा मारी बफसवले भतार के आहिर माई रिकॉर्डिंग स्टूडियो मनियारी बाजार। झूठा बोल के घरवा से जहला सखी रोज तू रोता सौतीन के ताला सखी ये सखी कितना बताई हो हाँ उ तो झूठा बोल के घरवा से जहला सखी रोज तू रोता सौतीन के ताला सखी पिया बाटे बेशरम का बताई सखी हम कहियो करे न हमर मिजाज गरम ओकरे से मिले सोया जला रोज झर के कौन भतरा मोर माई रे माई बफसवले भतार के कौन भतरा मोरी बफसवले भतार के मार में धके जब से लाइल बाकरा के उ गवना सखी आदि तक ले न भइल खेलवा न सखी खाली ओकरे में डाले लाए सखी हाँ जब से लाइल बाकरा के उ गवना सखी आदि तक ले न भइल खेलवा न सखी कब करेला न प्यार हम कहिले बार बार के राजू हमके मिल गइल कैसन भतर रंजय रंजी रहे दांत फाड़ के कौन भतरा मारी दूर सौतीन बफसवले भतार के कौन भतरा मारी फसवले भतार के जो सौतीन तोरा निमन ना होई रे। रिकॉर्डिंग बाय देव रिकॉर्डिंग स्टूडियो मनियारी बाजार।